अवां हाणे किथे आयो जिते गडवा हुआ कीन आहे को बि पाछो उन जगह ते छो हलाए कराची जा उहे हटड़ा ऐं बागीचा समूरियूं शाहराऊं पिण कराची जा उहे हटड़ा ऐं बागीचा समूरियूं शाहराऊं पिण अवां खे रोज़ ॻोल्हीनि थियूं तुंहिंजे पेरनि जी ठक ठक खे ॿुधण लाइ रोज़ गॾिजूं था तुंहिंजे पेरनि जी ठक ठक खे ॿुधण लाइ रोज़ गॾिजूं था ऐं कैंपस में पखी सारा ऐं कैंपस जे कतारनि में ॾिसूं था केतिरियूं उलहड़ उहो चेहरो किथे आहे असांजी दिलि पई ॻोल्हे तुंहिंजे पेरनि जी ठक ठक खे ॿुधण लाइ रोज़ गॾिजूं था कतारनि में पखी सारा रहनि था रोज़ सभाता ऐं कैंपस जे कतारनि में ॾिसूं था केतिरियूं उलहड़ उहो चेहरो किथे आहे असांजी दिलि पई ॻोल्हे ख़बर अथई तूं बि ॼाणी थी समूरा छोकिरा पंहिंजा ख़बर अथई तूं बि ॼाणी थी समूरा छोकिरा पंहिंजा वज़ू माजू समी सादो था मूंखे रोज़ चेड़ाइनि समूरा छोकिरा पंहिंजा वज़ू माजू समी सादो था मूंखे रोज़ चेड़ाइनि अवां जो ज़िक्र खोले सभु सहेलियूं तुंहिंजूं कैंपस में ऐं असांजी दिलि जोड़ीनि थियूं ॿुधी थी ओ मुंहिंजी राणी असांजूं सारियूं से मुर्कूं अवां जी मोकिलाए वियो ॿुधी थी ओ मुंहिंजी राणी असांजूं सारियूं से मुर्कूं अवां जी मोकिलाए वियूं अवां सां प्यार में राणी कयूं से मोहियूं जेकी हो पंहिंजूं खेचूं सारियूं अवां सां प्यार में राणी कयूं से मोहियूं जेकी हो पंहिंजूं खेचरूं सारियूं उहे यादूं उहे ॻाल्हियूं असांजो मन उॾेड़नि थियूं उहे यादूं उहे ॻाल्हियूं असांजो मन उॾेड़नि थियूं हथनि में हथ ॾेई भाकुरनि सां प्यार जा ॾामण नथा विसरनि पुराणी यादि ॾियारीनि था हथनि में हथ ॾेई भाकुरनि सां प्यार जा ॾामण नथा विसरनि पुराणी यादि ॾियारीनि था भला पोइ कीअं उहो विसरे बदन तुंहिंजे ते खेॾियल प्यार जे नवटणनि ऐं चार सारी रांदो राणी कहाणी प्यार वारी अंत जंहिंजो बर्फ़ पाणी चीलो चंडर लिक लिकोटी पाण खे ॻोल्हे भला पोइ कीअं उहो विसरे बदन तुंहिंजे ते खेॾियल प्यार जे नवटणनि चार सारी रांदो राणी कहाणी प्यार वारी अंत जंहिंजो बर्फ़ पाणी चीलो चंडर लिक लिकोटी पाण खे ॻोल्हे लहण बाह में बाहूं विझी चीकलो बणबा हुआसीं बाह में बाहूं विझी चीकलो बणबा हुआसीं हार तोड़े जीत में चुमंदा हुआसीं ऐं बदन तुंहिंजो वरी गुग ऊंद में जॾहिं खिवण जी तिजला ॾेई रोशनीअ जो हो त कोई शाख ऐं बदन तुंहिंजो वरी गुग ऊंद में जॾहिं खिवण जी तिजला ॾेई रोशनीअ जो हो त कोई शाहकार हा ख़बर थी हाणे राणी मां अकेलो हिकिड़ो कमरो ऐं भितियूं रोज़ थियूं तुंहिंजो पुछनि मां चवां थो नेठि ईंदी